हाँ तो मेहरबानो, ये रागणी होगी राजा मोरध्वज के किस्से से। उस समय की बात कि जब राजा मोरध्वज के दर पर श्री कृष्ण और अर्जुन एक माया रूपी शेर को लेकर के आ जाते हैं, वचनों में बांध लेते हैं राजा मोरध्वज को और वचन भरा के आदेश कर रहे हैं कि तुझे अपने बेटे को चीर के हमारे शेर को जिमाणा होगा। प्रेमी साथियों, नई नवेली बहू लाजवंती से पूछने के लिए गए हुए हैं राजा मोरध्वज। सहमे सहमे कदमों से जाते हैं और अपनी पाग को उतार करके उनके चरणों में रख देते हैं। किस तरह से क्या कहने लगे कि बेटी, मेरी इज्जत का सवाल है, मेरे सवाल है, उन्हें पूरा कर दे। आइए, इस रागणी को लेकर के भाई ज्ञानिंदर सरधाना, पहलादपुर तिगाम, फरीदाबाद। और बेटी राज काज रख लीजे, तू मेरी लाज रख लीजे, पूरा करिए सवाल ने, मुझे दे दे दान में लाल ने। रे बेटी राज काज रख लीजे, तू मेरी लाज रख लीजे, पूरा करिए सवाल ने, मुझे दे दे दान में लाल ने। रे बेटी। दो साधु लेके आए इस विपता के झोंके ने, दो साधु लेके आए इस विपता के झोंके ने। पिटे बिना न माने सार, जो छोड़ जाए धोखे ने। पिटे बिना न माने सार, जो छोड़ जाए धोखे ने। मौके ने चूकेगी, बता फेर के फूकेगी इस धन माल ने। तू अब तक भी ना समझी मेरे हाल ने। रे बेटी राज काज रख लीजे। अपने घर से धक्का दे इस कर्मों के हेठे ने, अपने घर से धक्का दे इस कर्मों के हेठे ने। तेरे से आके मांग्या बड़ा ढेठ करया ढेठे ने। तेरे से आके मांग्या बड़ा ढेठ करया ढेठे ने। मेरे बेटे ने चाहता है, वो शेर नहीं खाता है मांडे दाल ने। मुझे दे दे दान में लाल ने। रे बेटी राज काज रख लीजे। ओए वो भी दिन है याद मुझे जब ब्याही बांझ चांद के सेहरा। वो भी दिन है याद मुझे जब ब्याही बांध के सेहरा। वचन हार के जाऊं कहाँ है, चारों तरफ अंधेरा। वचन हार के जाऊं कहाँ है, चारों तरफ अंधेरा। मेरा कंवर तेरा घर वाला, अपनी सासू की तू ढाला क्यों लग री टाल ने। मुझे दे दे दान में लाल ने रे बेटी, राजकाज रख लीजे। प्यार करने आए जग में छोटे और बड़े से। प्यार करने आए जग में छोटे और बड़े से। मेरी साथी बन जाइए तू खोटे वक्त पड़े पे। मेरी साथी बन जाइए तू खोटे वक्त पड़े पे। भीड़ पड़ी मैं आ गया, गौरी शंकर भी गा गया भजन छंद ख्याल ने। ओए रे पीरू भी ना छोड़े सुर और ताल ने। रे बेटी राजकाज रख लीजे, तू मेरी लाज रख लीजे, पूरा करिए सवाल ने। मुझे दे दे दान में लाल ने रे बेटी, राजकाज रख लीजे।